अ से अनार, आ से आम, इ से इमली, ई से ईख, उ से उल्लू, ऊ से ऊंट, र से ऋषि, ए से एड़ी, ऐ से ऐनक, ओ से ओखली, औ से औरत, अंग से अंगूर, अंगः, क से कमल, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, अंग, च से चम्मच, छ से छतरी, ज से जग, झ से झंडा, ञ, ट से टमाटर, ठ से ठेला, ड से डफली, ढ से ढोलक, ण, त से तरबूज, थ से थर्मस, द से दवात, ध से धनुष, न से नल, प से पतंग, फ से फल, ब से बत्तख, भ से भालू, म से मछली, य से यज्ञ, र से रस्सी, ल से लट्टू, व से वीणा, श से शंख, श से षटकोण, स से सूरज, ह से हाथी, क्ष से क्षत्रिय, त्र से त्रिशूल, ज्ञ से ज्ञानी। क से कमल, ख से खरगोश, ग से गमला, red color, घ से घड़ी, blue color, अंग, च से चम्मच, gray color, छ से छतरी, yellow color, ज से जग, pink color, झ से झंडा, green color, ञ, purple color, ट से टमाटर, yellow color,
से ठेला, brown color, ड से डफली, orange color, ढ से ढोलक, cyan color, ण green color, त से तरबूज, pink color, थ से थर्मस, purple color, द से दवात, pink color, ध से धनुष, orange color, न से नल, pink color, प से पतंग, blue color, फ से फल, yellow color, ब से बत्तख, pink color, भ से भालू, gray color, म से मछली, yellow color, य से यज्ञ, purple color, र से रस्सी, red color, ल से लट्टू, purple color, व से वीणा, pink color, blue color, श से शंख, purple color, green color, श से षटकोण, yellow color, green color, स से सूरज, brown color, ह से हाथी, brown color, yellow color, छ से क्षत्रिय, gray color, cyan color, त्र से त्रिशूल, green color, ज्ञ से ज्ञानी,